संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, आप मन बर फिर से लेके आ गे हन एकदम बढ़िया वाला वीडियो। अउ संगवारी हो, उम्मीद करत हूँ आप सब झन एकदम बढ़िया हो, अउ मोर वीडियो देखत हो ते मन एकदम छत्तीसगढ़िया हो, है नी? त संगवारी हो, आज हमन आज के वीडियो में ऐसे सिंगर बात करने वाला है, मतलब हमर छत्तीसगढ़ के ऐसे सिंगर मन के बारे में बात करने वाला है, जेमन गाना लगाए है, लेकिन गाना एकदम मतलब बकवास, एकदम घटिया बोले जाए तो एकदम निंदा, एकदम का बोलँव, मतलब सुने होहू, अगर नहीं सुने होहू तो सुनाबो। अउ ये गाना ला सुन के ना, या तो सुने होहू या तो अभी कभी अपन माइंड में ख्याल आइस होही आप मन के, मतलब कि भाई भले कहावत हरे, ठीक है, लेकिन अगर ये सिंगर मन मिल जाही ना, चुल्लू भर पानी में ना, ये मतलब वही डुबा देबो। भले मतलब ये कहावत हरे, लेकिन हमन मिलही ना, तेकर मन के यही हाल कर देबो। ऐसे माइंड में ख्याल जरूर से आत होही, या तो अभी आने वाला है ये वीडियो देख के। तो वीडियो के शुरू से लेकर आखिरी तक बने रहू, काबर की वीडियो में बहुत ज़्यादा मजे आने वाला है, अउ मजा आने वाला है भाई। मोरी कमर के टैटू लाजवाब हे, मोरी कमर के टैटू लाजवाब हे। कच्चे टूरा मन जवानी रे शराब हे, कच्चे टूरा मन जवानी तोर शराब हे। लाजवाब, कोन डहर ले लाजवाब हे रे भैया, एकर कमर के टैटू हे? नहीं, कोन डहर ले लगत हे भैया लाजवाब? भाई मोला लागत हे ना, एकर कनिहा में मतलब 10 से 15 ठा भूसा कीड़ा, जानथो नहीं, छोटे छोटे आथे गा, उही अब्बड़ अकन गोड़ हाथ रहिथे ओकर, मतलब उही एकर कनिहा में सुते रहिस होही, त कनिहा में ना 10-15 ठा एकर भूसा कीड़ा ना कनिहा में चढ़ गिस होही, पता है, अउ मता दिस होही एकदम, मतलब मता दिस होही एकदम, पता है, ओकर नाम से ना मतलब एकर कनिहा में ना वही चमगादड़ वाला टैटू बन गे, पता है। कमर के टैटू मोर बवाल हे। चल ठीक है, मान लेथन गिरत फपटत कइसनो करके टैटू हरे, ठीक है, लेकिन जेन भी तोर टैटू के आविष्कार करे है ना, मतलब आविष्कार करे है ना जेन भी तोर टैटू के, वो तोर टैटू बनाए में ध्यान कम रहिस होही, पता है। वो टैटू के समझत हँव ना, नीचे डहन ज्यादा ध्यान रहिस होही, पता है, तेकर सेती गलती से ये चमगादड़ वाला टैटू बन गे, पता है। मोरी कमर के टैटू लाजवाब हे, कच्चे टूरा मन जवानी रे शराब हे। ओहो, जेन टूरा मन भी बोले है ना, कोन बोल दिस भाई मोला, जे टूरा मन बोले है ना, मोला लगथे भाई ओकर मानसिक स्थिति ना थोकन डोल मोल है, पता है, एकदम हिल गे है, मतलब स्क्रू एको ठन ओकर ढीला हो गया है, पता है। कच्चे टूरा मन जवानी रे शराब हे, कच्चे टूरा मन जवानी तोर शराब हे। हाँ भांचा, लेकिन एक चीज राइट बोले भाई, बतात हँव, एकर जवानी में भाई शराब तो है, लेकिन शराब में अल्कोहल के मात्रा रहिथे, पता है कि नहीं, है नी? अउ गलती से भाई ये मोला दिख जाही, या तो मोर कोनो एको झन व्यूअर ला दिख जाही ना, भाई माचिस जैसे डेली बीड़ी पीथन ना हमन, समझत हव ना, तुरंत बीड़ी जला के या तो बिना बीड़ी जलाए, हाँ समझ सकथस का हालत होही तो, समझत हस ना, कतना टैटू बनावे के शौक है ना, तोर कनिहा च नहीं रही, बतात हँव। संगवारी हो, आप मन सुने हो एक ठा हिंदी मूवी में एक ठा गाना हवय, छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, है नी? लेकिन संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एक ठा अइसे गाना बने है, मतलब टूरी के बड़े बड़े हे। जरूर से कहीं ना कहीं बजत सुने हो तुमन संगवारी हो, त अभी ओकरे बारे में बात करथन। टूरी के बड़े बड़े हे, टूरी के बड़े बड़े हे। संगवारी हो, एकर गीतकार हवय, ओकर नाम है भैया हमर छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर किशन सेन, मतलब सेन, समझत हव? अब देख भाई, तुमन एको झन सेन हो त बुरा मत मानहू भाई, मोला लगत ना ओकर मतलब चुंदी के, मतलब नाऊ मन ह चुंदी काटथे, मेछा काटथे, है नी? त मोला लगत ओकर थोड़ा से एको ठा दिमाग के वायर घलो कट हो गे हे, मतलब बड़े बड़े हे गाना इसने बता, गाना रहिथे भाई, बड़े बड़े हे, एकदम खुल के बता। टूरी के बड़े बड़े। सिस्टम पाड़ देंगे। लेकिन भाई ये गाना ला अतना झन देखे, अतना झन सुने, बाप रे, डायरेक्ट 2 मिलियन। ओहो, जय हो प्रभु। मतलब फैन फॉलोइंग तो देख भाई एकर यार, ओ my God. Oh my God. मैं राकेश साहू इस गाना को साफ और एकदम सुंदर शब्दों में सरकार से यही प्रार्थना करता हूँ कि इस गाना को हाई से हाई, एकदम हाई डिस्ट्रिक्ट तक ले जावे, ताकि मुझे इस गाने को लेकर कोई भी डाउट ना रहे। एकदम एकदम समझ आना चाहिए कि यहाँ पे किस चीज को लेकर बड़ा बड़ा वाला बात किया जा रहा है। संगवारी हो, गाना ला इतना सफाई से बनाए गे हे ना भाई, झन पूछ। मतलब अवार्ड के नाम में ना भाई, मोर जगह एक ठो चिरहा चड्डी ओला घलो नहीं देते, पता है? टूरा तोर छोटे छोटे हे। वाह वाह भाई, इतना सफाई से दे हे ना, मतलब टूरा तोर छोटे छोटे हे के जगह भाई ये बौना ला मतलब खड़ा कर दे हे, पता है? एकर कटत हे भाई के तब हम पता नहीं चलत हे, वैसे भी आधा कट गे, तेकर सेती समझ सकथव। संगवारी हो, हमर अतना सुग्घर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला भाई ये मन हा एकदम माँ बहन धनिया मिर्ची मेथी अदरक लहसुन सब बो दे हे भाई, का बताबे। त संगवारी हो, आज के लिए इतना ही। मिलथन हा अउ एको ठा वीडियो में ही बक बक करे बर। अउ संगवारी हो, मोर चैनल ला भाई थोकन सब्सक्राइब कर दो यार, काबर कि आप मन के मोला सपोर्ट के सख्त जरूरत हे, पता है? त थोकन सब्सक्राइब कर दू, अउ मन लागी त भाई, अउ नहीं लागी त मत करो, काबर कि आप मन मोला देखथव, यही मोर लिए बहुत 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 बड़े बात है भाई। त मिलथन अउ एको ठा वीडियो में ही बक बक करे बर।